जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ ये दे अभी मैं आए रहे हूँ छत कपड़ा सुखाए बर। ये सबके कपड़ा एकदम टंगा गे हे, डगैनी पूरा भरे हे। आज देख सकत हो ये दे। आती लास्ट मोर कपड़ा हे, बाल्टी में लेके आए हूँ। आज मोर दो तीन जोड़ी हो गे रिहिस, त ज्यादा हो गे रिहिस संगवारी। तो छत आ रहे हैं, बस कपड़ा वगैरह ये दे सुखा गे। ये वाले घर में होत रिहिस शादी, अब वहाँ के शादी खत्म हो गे संगवारी हो। आरती बहन के विदाई भी हो गया, पर ससुराल चल दे, टेंट वेंट भी नहीं दिखत। देख सकते हो, ये दे खाली है पूरा, ये दे, ये रहे हमार छत, ये दे। चला संगवारी हो, मैं अपन बाकी के काम ला भी करहूँ। तो अब कपड़ा वगैरह सुखो डरे, मोर बाल्टी हो गे खाली। अब मैं नीचे जाहूँ। चला संगवारी हो, मैं नीचे देख, नीचे। नीचे आ गे। छत आए हो संगवारी हो, कपड़ा लेगे बर, ओदे घरिया के रख रहे हो, निकाल रहे। ये देख, बस थोड़ा एती ओती टहलत हूँ, जल्दी आ गया हूँ। आज नल वल खुले टाइम नहीं होए, अभी टाइम होए वही लगभग वही 5:30 ऐसे कुछ। अउ आज अतना का बोलथे एरोप्लेन जात हे, बहुत ज़्यादा संगवारी हो, अभी भी जात हे, लेकिन कौन साइड से जात हे, मोला दिखत नहीं है, मैं वही देखत हूँ, दिखाहूँ करके। मोर जानती में तो गे वही दो तीन ठो चल दिस। अब अभी भी आवाज़ आते अच्छे, कति ला आत हे समझ नहीं आवत हे। ये दे, हमर दीदी बैठे हे, धनिया तोड़त हे। मैं एती ओती टहलत हूँ संगवारी हो। चाची भी आए रिहिस कपड़ा निकाले ला, अब जावत हूँ, मैं बैठे हूँ। अउ मेघा केला केला काय किसे तिसने खाइसे, हमला पूछिस भी नहीं है। काय खाइस मेघा, हमला पूछे नहीं है। का खाया? चीकू। चल, गोठिया, का गोठिया हो? चाची काला झांक रही हो, उसमें खड़े होके। उतरिस, उतरिस। आ ना। कैसे कच्चा हे गा तोर हाथ? हाय, पानी में धोएच का? कहाँ मेघा, आ ना? भाग गे। केला, केला चिक्कू खाए हस, मोला पूछे नहीं आज के। हंसते हो। दादा, गोल्लर होकरत। कल जोर हमन गे रहेन ना, उहाँ शादी होइसे, आइसे घर, तहाने काय किथे, ओकर टिकावन इकावन अउ होइसे, तहाने खतम शादी ले। ऐसे होने होना चाहिए। बगल घर में शादी खतम हो गे संगवारी, मेघा ल पता नहीं। कैसे मेघा? ऐसने होथे? ऐसने भी होथे का? अरे, हो गे, कल के खतम होइस, कल लास्ट होइसे। अब आज अपन घर चल दिस आरती। आन त बहुत दिन हो गे, मेघा कुछ कहत नहीं संगवारी मन, तुम पूछत रहिस, आ ना। कमेंट करो संगवारी हो, मेघा है ना एक आध दिन फुल ब्लॉग बनाही, तहन बनाबे हो कहाथे हो दे। कितना कमेंट चाहिए तब बनाबे? कितना ठो कमेंट हो जाही कि मेघा ब्लॉगिंग करे पूरा ऐसे करके? पूरा नहीं तो कम से कम 10। 10 या फिर 20। 10 मैसेज आही तो फिर तैं एक दिन के ब्लॉगिंग ला पूरा करबे, मतलब वो ब्लॉग में पूरा रहिबे, है ना? वो देखा संगवारी हो, 10 कहाथे बिचारी, ज़्यादा भी नहीं बोलत हे, त 10 झने कमेंट कर दो, फिर मेघा है ना एक दिन पूरा फुल ब्लॉगिंग करही। करबे ना मेघा? हाँ। देख तैं बोलत हस, नहीं करबे त हम नहीं जानन भैया। कैसे? ठीक है। हाँ, ठीक है ना, करबे कैसे? त का, कौन सी चीज म करबे तेला ते सोच ले रहिबे, लेकिन करबे, ठीक है? का चीज से रिलेटेड, ओला त ते जानबे, ठीक? कोई भी टॉपिक म का चीज ना बोलना चाहत हस या फिर संगवारी मन ला कुछ बताए बर हे, तोर मर्जी से, लेकिन 10 कमेंट होवन दे, होही तब, ठीक है? आज ही किथों 10 कमेंट की बताओ संगवारी हो जल्दी से, अगर मेघा के फुल ब्लॉगिंग देखना चाहत हो, मतलब पूरा दिन के ब्लॉग में वही रहे, वही बोले, तो फिर 10 कमेंट जरूर करहा। ज़्यादा भी नहीं बोलिस हे, 10 कमेंट बस बोलिस हे, तो जल्दी से भर दूँ, कलिचे भर दूँ, तहन परसों मेघा ब्लॉगिंग करही। करबे ना मेघा? हाँ। ओ दे, हाँ, कहाथे। नहीं करबे तब बजाऊँ तोला मैं, हाँ। अउ पढ़ाई कैसे चलत? बने बने चलत? हाँ। ट्यूशन ले आए ना बिच्चे? तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि लिपस्टिक बिल्कुल मत लगाए करो, एकर से पूरा होठ खराब हो जाथे। दादा, अइसने मत कही। देखे संगवारी हो, मेघा ल कुछ बोल कि सब कुछ खतरनाक बोल देथे दादा। ठीक है। लिपस्टिक ला अउ ओकर मन के बड़े होके ना एकदम काला काला दिखथे। अउ जे लड़की मन बचपन से लिपस्टिक बंद करे रहिथे, ते मन कितना भी बड़े हो जाए, ओकर होठ ह ना ऐसे रखथे कि ओमन लिपस्टिक लगाए लेकिन नहीं लगाए रहे। अच्छा, गुलाबी गुलाबी दिखथे ओला कहा। अच्छा है, बढ़िया सोच हे मेघा तोर, मतलब ते नहीं लगावत है ना। चल ठीक है, लेकिन बहुत झने लगाथे, हर कोई ला कहिबे छोड़े ल त नहीं छोड़ सके। अउ बड़ी माँ हमन ला देखत हे अउ जान डरिस वीडियो बनावत कहिके। कपड़ा निकाले ल चढ़े। चल त मेघा, अउ का बोलत हस? बोल, जल्दी बोल। कुछ नहीं। नहीं, हाँ, त 10 कमेंट के देखत रहिबे, ठीक है? 10 कमेंट आही, फिर मेघा हा एक दिन पूरा फुल ब्लॉग बनाही संगवारी हो, ठीक है ना? अब नहीं बनाही त मेघा जाने। कैसे मेघा? मस्त दिखथे ना दे पेड़ पौधा मन हा, मंझनिया कन आथा त अच्छा दिखथे रे, धूप म चमकथे देख। अच्छा दिखत ना? हरा हरा। अउ वहाँ देती ले झंडा बने लहरावत। एती हे छइहां म त पटपटाए नहीं, देती मन पटपटा गे, एके संग रख लगे झंडा। अउ एती बरेधा मन दिखत हन चक चक ले। कैसे रहेगा? पता नहीं, काली नहीं तो हुआ दिखे। त कैसे हो संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताओ। हमन तो बढ़िया हन, है ना मेघा? एकदम मस्त हन। संगवारी हो, आज ओती बर आए गोल्लर, वही हम मेघा लू मेघा करके। ए दादा, देख दिन ना। अतेक बड़ डंडा धर के आई सब दे दी चिया। लेकिन मोला मारी के बेचारा। गोल्लर आए बड़े एक झन संगवारी हो। भाग गे लगथे, ओ डंडा मारिस एक झन लड़का ह त ना मेघा। भाग गे ओ। ओ गोल्लर ला देखे बर भाग गे। कहाँ गए? ओती संग, ओ दे, ओ दे, ओ दिखा दे। खड़े हो दे गैया के साइड में। चल मेघा, अब हम नीचे जाथन दई। चलो, चल त कुछ बोल दे, जात हन। चल बाय बाय कह दे। बाय बाय। तो संगवारी हो, मैं अपन बोरिया बिस्तरा लेके हो गई तैयार। अब मैं जाहूँ नीचे, काबर की कपड़ा निकाल के भरिया वरिया ड्रेस की मेघा मन करत हे, का हाथे नाखून कटवात हे। बाय बाय मेघा, बाय बाय। चल। नीचे चलो, नीचे।